अरे गैस चूल्हा रहा, उस पर कर लिया कर पाणी ताता। क्यों गैस नै फूकै है? तन्नै बेरा कितना महंगा हो रहा है? अरे पुराणी आदत तो पुराणी ए हो है। अर ये आँख कितनी महंगी सै, ये खराब होगी थी धूप में तै। कित्ते के मना होवै, इतने दिक्कत सै, इतने तो कर ल्यूँ चूल्हा पै काम। होगी बेटा तैयार? होगी बाबू तैयार। अर मैं लेट होण लाग रही हूँ, मेरे तै किराए खातर रुपये दे दो। ले बेटा, नाटी किसने है? अर जूस पी लिए, तो समोसे में बड़ जा। ना बाबू। कटोरी तो सै या, तली पली चीज घणी खा सै अर ज्ञान की चीज कम खा सै। तो माँ, खाण की उम्र है मेरी, जदे खाऊं मैं, अर तू के टिप्पन देवै मन्नै? क्यों? टिप्पन लेके जाया करे। हाँ। देख किसे ताने मारै सै। जद भी कह दूं ना, तोली उठ ले, उठदी कोनी। एक टाइम पर रोटी बणा दिया कर छोरी की, वार हो जाएगी। ठीक सै, बाप बेटी थम जितण दे हो के किसे नै? ठीक सै बेटा, जा, वार हो जाएगी। ठीक सै बाबू। तली ए चीज ना खाया कर, फेर न्यू कहेगी मेरा कालजा में दर्द उठै सै। कोनी कहूँ, अर मेरे लत्ते काढ राखे मन्नै वे, हाँ। उनका प्रेस कर दिए। ठीक सै, कर दूंगी। ठीक सै। श्याम चढ़ी सी देख ले, किसा ऑर्डर चलावै सै। ये छोरी के 24 घंटे पाछै मत पड़या कर, अर वो तेरा लाल कित सै, दिखता कोन्या? तो लाल का बेरा सै, काल का लिकड़ के जा रहा है, मन्नै के बता के जा है? कर दिया ना फेर धुम्मा। हम माचिस दे दे ना, खप्पर भरणा, ताने मारै सै। अच्छा, तू बढ़िया बोलै सै, खप्पर भरणा। बोलूं ना के करूं, नरा धुम्मा हो गया, फूट गई आंखें। तेरी हाय लागी, लाग गया था। तेरी क्यों हाय लागी? तेरे लक्षण सही सैं। लक्षण माड़ा, सींग मारूं तेरे, चल नड़ ते। तन्नै काम कोनी? ले, वो आ गया तेरा लाल, तार ले आरती। विजय, या कौन है? बाबू, हमने ब्याह कर लिया। ब्याह कर लिया? बिना ए बूझे म्हारे तै। शर्म आई सै तन्नै किमे? गली मोहल्ला में के शक्ल दिखावांगे? अरे, तन्नै थोड़ी बहुत भी उलगत ना आई, क्यूकर शक्ल दिखावांगे भाई हम? अरे ब्याह करणा था तो बता के करे। अरे घर नै ल्याया सै सीधा, न्यू भी कोनी फोन फान तक कर ल्यूं। मैं ना राखूं इसनै आड़ै, के राजी होके ल्याया है, बाहर लेकर रह ले अपनी नै। बाबू, मैं के ब्याह करके राजी था थारे बिना, फेर मेरी मजबूरी होगी। इसी के मजबूरी थी भाई, अक तन्नै अपणे माँ बाप भी ना दिखे। अच्छी बात सै, इसकी जान बचा दी, फेर ब्याह ही करणा जरूरी था के? ऊं लियांदा घर नै, ठंडा दिमाग हो जा, जब चली जा अपणे घर नै। ठीक कह माँ तू, जान बचा दी, अच्छा काम करया। अर घर नै भी लियांदा, तड़कै लोगां नै के जवाब द्यां रे, इसनै किस रिश्ते तै घर नै ल्या रहा है, इस करके मन्नै ब्याह करया है। फेर इसके माँ बाप बेटा, वे के सोचेंगे? उन तै भी तो जवाब देणा पड़ेगा हमनै। जी, माँ बाप तो मेरे बचपन में गुजर गए थे, अर चाचा ताऊ कौन किसका होगा? भाई, जवाब देण जोगे तो हम ना छोड़े तन्नै। अर मेरी मानै नै तो इसनै लेकर किते बाहर रहण लाग जा, क्यों म्हारी बेइज्जती करवावै सै? भागवान, शांति बरत ले, जो हो गया सो हो गया। ये माटी गेर, बहू आ गई, इसनै संभाल। कीड़ा हो गया के तेरे दिमाग में? मैं ना बड़न दूं इसनै आड़ै। मेरे भामें कुआं में पड़ जाओ दोनों जणे। कोई बात ना बेटा, चल बेटा। कोई बात ना, के बात है? तेरा इज्जत सै कोन्या? डट जाएगी इब। इब इनकी नाड़ तार दूं के मैं? तार दे नाड़ इसकी। आजा बेटा। ठीक सै, इसनै राखै सै ना, तो मैं बहू नहीं मानूंगी इसनै। बता दी है धरती, अपनी नै किते और ले जा। आजा बेटा। जब आपनै नू बेरा था कि आपके माँ बाप आपके मानै नहीं, तो इतना बड़ा फैसला लेना जरूरी था के? मन्नै मर जाण देते। पागल है के तू? नू किस तरह मर जाण देते? अर एक बात और बताऊं, मेरे माँ बाप इसे कोनी जिसे दिखैं थे। ये तो आप अचानक इनके सामने आ गए ना, इस करके बोल गए। अर बाबू नै तो कह दी थी, कह दी ना बाबू नै, माँ भी 5-4 दिन में अपने आप सेट हो जाएगी। फिर कसूर तो इनका भी कोनी। हर माँ बाप के सपने होवैं कि म्हारे छोरे का ब्याह करां हम धूमधाम तै। गलती तो म्हारे तै हुई है। इस गलती नै गुंजन तू ए सुधार सकै है। माँ बाप की इतनी सेवा करिए कि इस चीज नै भूल जाए। तो फिर मैं ऐसा के करूँ जिसतै आपके मम्मी पापा राजी हो जाएं? इनकी सेवा कर, अर इन्नै कदे एहसास ही ना होण दिए कि आपने इनके खिलाफ ब्याह करया था। आपनै चिंता करण की जरूरत ना है, मैं इनकी खूब सेवा करूंगी, आपनै शिकायत का मौका ना दूं। और वो भी बचपन में मेरे माँ बाप मर गए थे, मन्नै तो उनका प्यार मिल्या ही कोनी। मैं इनकी अपने माँ बाप तै बढ़ के सेवा करूंगी, कदे शिकायत का मौका कोनी दूं। अगर तू यो काम कर देगी ना, तो थोड़े ही दिनां में तन्नै अपनी बेटी बना लेंगे, बहू नहीं। माँ, कित जाओ हो? कित जाऊं थी? घेर में जाऊं हूँ, घर का काम कर लिए अर रोटी बना लिए। रोटी तो माँ का बना लेंगे, मैं भी चालूं के? के करेगी? खामखाई दुखी होवेगी उड़ै, गोबर पाथ कै आऊंगी मैं तो। अर तेरे तो माँ भी कोन्या थी, गोबर भारी का के सिखा रख्या होगा तेरे ती? फिर के होया माँ, तू रही, तू सिखा दिए, तू गेल्यां ले चाल पड़या कर, जब तो सीखूंगी। बेटी, इब तू नई नई सै, अर गोबर भारी का करदी आच्छी ना लागै, लुगाई मन्नै कहवेंगी, न्यू कह देंगी, "आए तन्नै शर्म नी आई, बहू के हाथां की मेहंदी ना उतरी सै, अर तू घेर में ले आई इसनै।" माँ, फिर के होया, लोगां का काम तो कहण का है, मन्नै आप गेल्यां लेके चालो माँ। तू के मानै सै? चाल, मेरे धोरै बैठ जाइए, गोबर में हाथ ना दिए, आ जा। जानू। हाँ भाभी। ले दूध। और पढ़ाई किसी? भाभी, हाँ? तू खुद पे भी ध्यान दे लिया कर, सारा दिन मेरे आगे पाछे ना हांड्या कर। मैं तो अपने में बाद में ध्यान दूंगी, मेरे ते पहला तू है। के करण लाग रही थी? पढ़ूं थी भाभी, पेपर है परसों तै। अच्छा। और पढ़ ली। कौन सा सिलेबस चल रहा है यो? इंग्लिश का पहला तो पेपर। अच्छा। तैयारी कर ली? करण लाग रही। बढ़िया तैयारी करिए ना, बेरा है तेरे भाई का, बहुत छोला वो, बढ़िया नंबर आने चाहिए। और जे कुछ समझ में नहीं आवै ना, तो मेरे तै पूछ लिए बेझिझक, भाभी मत मानिए, अपनी सहेली समझिए मन्नै। ठीक सै भाभी, और तन्नै न्यू तो बताई कोनी, तू पढ़ कितनी रही है? मन्नै बीए कर राखी है। मेरे भी अरमान थे, पढ़ाई करूंगी, नौकरी लागूंगी, कुछ बनूंगी, अपने पैरां पर खड़ी होऊंगी, पर शायद भगवान नै मंजूर नहीं था। मम्मी पापा के एक्सपायर होने के बाद सब खत्म हो गया, बिखर सा गया, और मैं सिचुएशन संभाल नहीं पाई। तू उदास ना होवै। अर के बात होगी जे तेरे माँ बाप नहीं है? जो मेरे माँ बाप है, वे भी तो तेरे माँ बाप हैं। और मेरा भाई है ना, आगे पढ़ा देगा तन्नै। ठीक सै? तेरा भाई तो भगवान है बावली। भगवान, इसा पति तो सबनै मिलै है, जिसा मन्नै मिला है। कोई ना, टेंशन ना ले। हाँ, रोटी बना रखी है मैंने। अब तू बार बार न्यू ना कह्या कर, मेरे माँ बाप कोनी। पढ़ाई कर ले ना, देख लिए पिटेगी। ठीक है भाभी, और रोइए ना इब। हाँ। कड़ में आराम पड़या? ते पहले तो पड़ा। लो, तो इस तौर से गिरे, फिर इसने बाहर क्यों काढ़ के रखी है? सेक लिए बतेरा, सेक लिए। अच्छा, मैं न्यू कहूं थी। मैं पानी लेने जा रही थी कुएं पे। हाँ। तो लुगाइयां न्यारी टोक दी। क्यों? कान खाली है, गला खाली है, ना तो गले मंगलसूत्र। आप न्यू करो, वो रेडीमेड ज्वेलरी नहीं आया करै जो, वो लेके आ जाओ। कम तै कम लुगाई टोकै तो ना गी। परेशान हो ली मैं लुगाइयां ताहीं नहीं तो। अच्छी पागल बात करे, नकली पहरेगी तू। टेंशन ना ले, मैं माँ अर बाबू तै बात करूंगा, असली बनवा देंगे तेरी। ना ना, माँ बाबू नै मत ना कहियो, छो में आवेंगे, वो कहेंगे थोड़े दिन तो ब्याह नै होए हैं, अर इब तो पहले इसकी फरमाइश चालू होगी। बावली बात ना करे, मेरे माँ बाप इसे कोनी, तन्नै फर्क कोनी लाग्या इब ताईं उनमें? नहीं, न्यू तो आपके माँ बाप बहुत बढ़िया हैं, मन्नै बेटी आला प्यार दे हैं। भगवान इसे माँ बाप तो सब नै दे। तो इसी कोई बात कोनी, मेरे माँ बाप सही हैं, और मैं कहूंगा ना, वो ही काम करेंगे। फिर एक बारी बात करने में किमे कोनी जांदा। मैं तेरा नाम कोनी लेऊं, मैं अपना नाम लेके कह दूंगा। देख लो आप, मन्नै तो बहुत डर लागै, मम्मी बहुत गुस्से में रहै इसमें। ना ना, मैं तेरा नाम कोनी लूं, मैं खुद ही कह दूंगा कि बनवा दे, और माँ बाप बनवा देंगे, और बात करने में किमे कोनी जांदा। ठीक सै जी, आप देख लो, पर मैं फिर भी कोन्या कहूँ। ओह, गैस पर दूध धरया है, वो लिकड़ गया होगा। मोटा दिमाग की। जाऊं। यो तंबाकू बिराण किसा लिया है छोरा इबकी बे? कति कड़वा मुंह हो जाए पीण ते। तमाखू तो ठीक सै, तेरा भीतरला फूक गया, होक्का पी पी कै नै, छोड़ दे इसे नहीं बे। तन्नै के बेरा, होक्का अर मूछ मर्दां की शान होया करै। दो भाई धोरै आके बैठे ही के सारे। शान सै ना, तेरे शरीर नै भी देख ले। जा नै तू, तेरे धोरै ये बात आवै। हाँ, जा नै। बाबू। हाँ बेटा। के कर रहा था? अरे होक्का पीऊं था, तंबाकू बिराण किसा लिया है, तू कित तै ल्याया था? ब्याणी तै ल्याया था, उड़ै तै ल्याया, उसे दुकान पर जिस पर पहला ल्याया करता। ध्यान तै ल्याया कर। तेरे बाबू नै काम के है भाई? होक्का पिए जा सै, अर रेड़े मारे जा है मेरे गेल। माँ, बाबू का दिमाग तो इसा ही है, फिर तू चुप रह जाया कर थोड़ी बहुत देर। मैं तो चुप ए सूं भाई, मैं के कहूँ इसनै? बाबू, एक काम था। बोल बेटा। मैं न्यू कहूँ था, वो तेरी बोड़िया का गल खाली है, वो नागी पूछी हांडी जा है, एक आधी टूम बनवा दो रे। फिर न्यू डर के क्यों बोल रहा सै? अरे हमने पहले तैयारी कर रखी है, तेरी माँ कह भी थी अक बनवा द्यां। बेटा, चिंता करण की जरूरत ना सै, बहू की टूम सारी बन जाएंगी। मेरी धरी है ना, उन्हें तड़वा के बहू के घालूंगी मैं। क्यों बावली बात करण लाग रही है? क्यों तड़वा देंगे तेरी टूम? अरे नई बनवा देंगे, म्हारे के लार लाग रही सै, एक का छोरा सै, कड़े लेके जागी इतने धन ने, बनवा देंगे, मौज कर रखी है भगवान ने। फिर छोरी की भी तो बनवानी सै टूम। अरे सारे काम हो जाएंगे, क्यों चिंता करे तू, बनवा लिए बेटा। ठीक सै, तन्ने माननी तो सै नी। कोई बात ना बेटा, जा के न साई दे आइए, अर ना तेरे बाबू ने ले जाइए गेला सुनार के। अर टूम सुथरी बनवाइए बहू की, जो बढ़िया लागे। के गेला ले जाइए उसने, अपनी पसंद की बनवा ल्याओगी। ठीक सै माँ। हाँ। फिर तड़के चलां बाबू? मैं के करूँगा, अपनी बहू ने ले जाइए ना अपनी माँ ने ले जाइए। बाबू देख, वो पाछे टे टे करेगा, यो बा कोनी, यो बा कोनी, बा कर लेगा सुनार तो जान पहचान बाबू की सै। अरे मन्ने विश्वास है तेरे ऊपर। विश्वास तो सै, पर सोना का तो तन्ने ही पहचान सै, बालक सै यो, इसने कोन्या ज्ञान इतना। चल्या जाइए चाल पड़िए। अरे बाबू। ठीक सै, चाल पड़ूंगा बस। हाँ। राजी? हाँ, ठीक सै। तड़के नू कोनी कहेंगे, एकले चौधरी हो रहे हैं, बाप ने पूछे हैं भी। हाँ, ठीक सै बेटा। सुणे के? हाँ, बोल। तेरा ही बनवा दूं के मैं? मेरा के बनवाओगा? धरी है मेरे पै तो टूम, वो ए को पहरी जांदी ने। पजेब तो बनवा दूं, कई दिन हो लिए घर में छन छन ना होती। ओ तेरी के, बुढ़ापा में क्यों गिरका रहा है? ये तो बहू के पहरण के दिन सैं ये। ठीक सै। समझ में आ गई? छोड़ दे ये मजाक करने। बहू बेटे आला हो गया। ल्याऊं के चा की घूंट बना के न? बना ले। आज तो कही कोन्या चा की डेग चल है ना। मैं पी आया थोड़ी हाण पहला, पर बना दे, तेरे हाथ की नाटू थोड़ी गा। ठीक सै। ओ तेरा, के चक्कर है? फोन तो उठा लिया करे। सॉरी, सॉरी, साइलेंट पे था। साइलेंट पे था, साइलेंट। मेरा साइलेंट कर दे तू। तन्ने मजबूरी का नहीं बेरा, जब मन्ने तेरे तै कह दी मैं आऊंगी तो आऊंगी, फिर भी इतने फोन करे है, पागल हो रहा के? तन्ने तेरी मजबूरी दिखगी, मेरी मजबूरी कोनी दिखदी? तेरे बिना जी कोनी लगदा मेरा। सच्ची? सच यार, कलेजा पाड़ के दिखाऊं के तन्ने? हनुमान सूं मैं। न्यू ना करे यार, तेरे बिना जी कोनी लगदा मेरा। अर तू इतने झमेले में पड़ रही, साइड देख निपटा के ना कर दे फारिग। तन्ने बेरा ना, वो तो अपनी कमाई का जरिया है, पर इस दिल पर तो तू राज करे है, बेरा कोनी तू। वो तो मन्ने बेरा है, एकला दिल पर राज करे तो काम कोनी चले, घर भी बनाना है अपन। तू टेंशन ना ले, वो काम मेरा है। अर ये ले, घर की पहली किस्त। अच्छा रे, तन्ने तो मौज कर दी, 2-2.5 लाख का माल तो होगा। मैं तो नुए मौज करया करूँ बावले, अर मेरी गेला रहेगा ना तो नुए काचे काटेगा, और वो भी तू प्यार है मेरा। ये तो अदा तेरी मारे है, अर बाकी यो काम पर फोकस रख, ठीक सै? अर एक बात और बताऊं तन्ने यार, फोन करूं, फोन ठा लिया कर, तेरे बिना मेरा जी कोनी लागे। ठा तो ल्यूं, पर घर का काम, सब दिन तो घर का काम करे जाऊं। सारा ही दिन काम करे यार, किसे टाइम तो मिला सके, फ्री होके फोन मिला ले, दो घड़ी सुख दुख की बतला ले, मेरा भी टाइम पास हो जा। तन्ने तो अपना नया घर आला मिल गया, इसका मतलब मैं तो भूल गया ना। के बकवास करना रहा, मैं के राजी कोनी तेरे बात। मन्ने विश्वास है तेरे पे, काम तो करना ही पड़ेगा, ठीक है? अरे फोन ठा लिया कर। ठीक सै। ठीक सै, अच्छा। ध्यान रखिए अपना। जी तो कोनी करता भेजण ने तेरे तै यार। जान दे। के बात होगी? वार होने लग रही है। तो फिर के बात होगी? वो लोग के आने का टाइम हो रहा है, उन देख ली तो मैं। लोग की पड़गी, कितने दिन हो गए मिले? जाऊं ना जाऊं? जी तो कोनी करता। चलो ठीक है, बाय। या तो बिज्जे की बहू थी। अरे यार, किकरा में कुकर है। अरे यो आदमी भी मन्ने अजीब सा ही लाग्या, जाण पिछाण्या कोनी लाग्या। न्यू कर संदीप, चल बिज्जे आगे जिकरा करूंगा इस बारा में तो, कौन था कौन नहीं। बाबू, मैं तो दुखी हो ल्यूं बस में, भीड़ बहुत होवे है और मेरा ना दूसरा कॉलेज में एडमिशन करवा दो। तू बावली हो रही है बेटी? इतना बढ़िया कॉलेज रहा, इतना बढ़िया स्टाफ रहा, मैं नू कर दूं, एक स्कूटी दवा दूं तन्नै। हाँ, स्कूटी और दिवा दे इसनै। पां पहुंचेंगे इसके स्कूटी ते ही। तुड़वा लेगी किते हाथ पैर, कोई ब्याह और कोनी करेगा इसका गेला। रहण दे माँ, तेरी तो सारी हाण ना उल्टी बात रहवै है। कदे सुभी बोल लिया कर, हाथ पां टूट जाएंगे। मैं तो सुभे बोलूं सूं, बसां में ठीक ना सै, बता किते भिड़ाए पावेगी उसनै। अच्छा, ढंग तै। मैं भिड़ा दूंगी, और मेरे भाई लग भी तो दुआ रखे बाइक, उसती कोन कहवै कुछ भाई भी। नै तो जहाज दिवावांगे, ले लेगी तू भी। छोरी सही कह है, बालक घणे जा बस में, भीड़ हो जा सै। ठीक सै, माननी तो सै नहीं तन्नै। आए, बड़े लिकड़ के जा रही थी? काम गई थी। इसा के काम हो गया बेबे? तड़के ही लिकड़ै है तू अर सांझ नै बड़ै है, तन्नै न्यू ए चिंता कोन्या, घरां कोई बाट भी देखता होगा। तो काम हो मन्नै, थारे तै पूछ के करूँ इनके मैं। अच्छा, तो इब तेरी चालेगी, म्हारे ती बूझणा कोई जरूरी कोनी होंदा। बेटा, न्यू क्यों बोलण लाग रही है? तेरी माँ नै कमे कह दियो किते, मैं समझा दूंगा इसनै। तू समझावै के इसनै, तेरी खुद की तो इज्जत कोनी। तू तो इसनै चूड़ियां की रुखाली खातर राख रख्या है। मेरी सुण ले बात, फालतू बोलण की जरूरत नहीं है, बता दी है तेरे ती, तेरे बरगे बेशरम कोन्या हम, समझ में आगी? ना। हाँ, फालतू नहीं बोलेगी। क्यों, क्या करेगी? भाभी, किमे तो शर्म कर ले, तेरे तै बड़ी है माँ। तन्नै शर्म आवै ना, तू कर, तेरे दूध के दांत तो टूटे कोनी अर तू मन्नै समझावैगी। ए बहू, छोरी तै किमे कहण की जरूरत कोन्या। बेटा, बेशरम आदमी कने बेशरम ना होया करै। देख ले। बेशरम तो तम हो, मैं कोन्या, जो आती जाती नै हर बार टोके जाओ हो। अच्छा, तो तन्नै आवारा छोड़ द्यां हम, ना हांडण द्यां न्यू डक डक, समझ में आगी? तेरा ठिकाणा बणा दिया होगा, ना हांड अर धक्के खांदी। क्यों, तू हांडण लाग रही? तू के घर की दादी है के? हाँ, सूं। तो फिर रह जा, मेरे कोई फर्क ना पड़ता। पड़ जाएगा फर्क तै, आण दे छोरे नै, तन्नै मैं बणवाऊंगी, ठीक है? वो मेरे तै ऊपर होकर ना चालै। ऊपर तै होकर ना चालै। जब तै आगी अड़ै भाज के मुंह ठा कै नै। या ए बात मतना कह जिए, समझ गई? क्यों आई थी फिर? इरा नीचे कर ले, ना तोड़ दूंगी। अपनी लिमिट में रह। लिमिट में रह। करके आई हूँ, भाज के ना आई। भाज के आई सै, मरै थी उड़ै। राज मेरा है, थारा नहीं। मरै थी, दे दिया होगा ठिकाणा मेरे बेटे नै तेरे। मैं तो न्यू ए रहूंगी, बोल के करेगी? देखूंगी, कौन रहवैगा अड़ै। रह के दिखाइए, दिखा तू। तन्नै बाड़ी थी भीतर भी या। इसनै बाड़ी थी चश्मे आळा नै, नाटगी थी मैं तो। इब इस लड़ाई की आग नै किसे ढाळ बुझण देगी कि नहीं? इस लड़ाई नै उसे दिन बुझा देंदा ना, मार दे अर धक्के, तो कोई रोणा ए कोन था। सही है, जब तो धर ली सिर पे, भुगतो इब। अरे बेटी, तू भी नू कह है। और के कहूँ बाबू? तू मत पड़्या कर झगड़ा में, जाके पढ़ ले। राजी होकर टूम परा दी बन्नो तई। मन्नै तो जद की जद चुप करवा लेवै है। भुगत यही, अर मेरे ती बोलगी ना फालतू, मेरे तै बुरा कोई नहीं होगा, पाड़ लूंगी चोटली, बता दी है। विजय, क्या हाल भाई? ठीक ठाक संजू। किधर जा आया? बस न, घूम के आया था चौक कानी। एक बात है विजय, भाभी तो घणी सोहनी लिया, इसी काम में नहीं पाओगी रे। मर गया कि नहीं का? दूर रहिए, कदे परछाई गेर दे। और मेरा बालक भी तेरे जोड़े हों। बात सुणे, मैं तो दूर हूँ, पर बाहरले तो दूर कोनी रहंदे। ओ, मुंह संभाल के। भाई, मैं सही बोल रहा हूँ। मन्नै ना, यो रही किकर है। और एक छोरा था और मोटरसाइकिल ले रहा था, उसके ऊपर बैठी देखी थी और मैं जाऊं था। सही कहा है ना? यार, सही कहूँ मैं। संदीप, मैं तेरी तसल्ली कोन मानूं। मेरा क्या था? इनका तो ब्याह होंदा कोनी, और ये दूसरे घर पड़वांदे हांड्या करै। भाई, मेरा क्या ठा है? आज नहीं तो तड़कै घर तो तेरा जुड़ेगा, या तो सांझ तड़का बगा है, भाजण आळी है। हंस हंस के बतला थी, गोळां में हाथ गेर रही थी, संभाल ले अपनी नै पहली ए। संदीप, मजाक लिमिट की होया करै, और तन्नै सारी हद पार कर दी। भाई, कहीं नेम करवा ले, आपसरी में मजाक कर ल्यां, अरे या तो घर की इज्जत है, इनका क्या मजाक करा थे? संदीप, जो तेरी बात में थोड़ी सी भी सच्चाई है ना, तो उसके घर नै जांदी हाड खिंडाऊंगा। जै या बात झूठी पागी ना, तो सोच लिए, खैर तेरी भी नहीं है। अपणी घर ती कान जाण सै, और मैं इसी बात करूंगा के? संदीप, कोई बात कोनी, तू जा घर नै, आज इसे बात का फैसला करना है। भाई, संभाल ले टाइम तै पहले। छोड़े नहीं। तू बता, विक्रम कौन? कौन? कौन है? वो मेरे को पूछे है। जिसके गेला मोटरसाइकिल पे बैठ के ना हर साथ बतलाण लग रही। बेरा पाट गया? हाँ। तो फिर पूछण क्यों आ? जब तन्नै बेरा है, तो मेरी गेला क्यों माथा मारण लाग रहा है? जा अपना काम कर। काम करूँ? हाँ। तू नुए करेगी? हाँ। कोनी, कोनी करेगी नुए? हाथ दोबारा मत ठा दिए। के कर देगी? के कर देगी? हाथ छोड़ मेरा। के कर देगी तू? हैं? वो आशिक है मेरा, और तू कुछ नहीं। फिर आड़ै ऐसी तैसी कराण आई थी इस घर में, उसके गेला रह रे। मैं तो आड़े रहूंगी, आड़े मेरी जड़ गड़गी, समझ गया? जड़ तो खोद के काट कर फेंक दिया करां, आई समझ में? बावळे हल्के में ले रह्या के तू मन्ने? क्या करेगी तू? तन्ने देख्या के इब? ये जो तन्ने मेरा हाथ ठाया ना, इसका मैं जो सूद समेत बदला तारूंगी ना मैं, तेरे समझ में नहीं आवेगी। तेरे हाड खिंडा दूंगा, समझ गई? तू तो एक फ्रूट है, और जिसका मैंने एक हिस्सा खा लिया, इब तो बहुत घणा हिस्सा बच रहा है खाणा। जब तक तन्ने मैं खत्म नहीं कर लूँ जड़ तै, जब तक इस भीतरले में चैन ना पड़े। जितना खा लिया ना, उतना खा लिया। तन्ने खाण का लायक छोड़ूंगा, जिदे तो खागी ना। जिगरा आड़े तै। इब मैं जो करूंगी ना, तेरा अच्छी तरां बेरा पाट। कुछ नहीं कर सकती तू, कुछ भी नहीं कर सकती। हंस, जितना हंसना है ना, उतना हंस ले। हंस सका तो तू अपनी बर्बादी कर, इतना करया के है, जो तूने मेरे ऊपर हाथ ठाया। पीछे हट। के करेगी? हाथ छोड़ मेरा। के करेगी? थाने में रिपोर्ट देकर ना, वो अच्छा लाल करा दूंगी, समझ गया? कुछ नहीं करा सकती, तेरे जड़ तै घोड़े दौड़ें ना, दौड़ा दे। भाई देख, थाने में फोन करूँ। ताऊ। हाँ जी। आपके छोरे के खिलाफ कंप्लेन है। कंप्लेंट? हाँ। किसने करी है जी? गुंजन के नाम तै है कि आपने उसके साथ मारा पिटाई करी और दहेज का केस है आपके खिलाफ। ना जी, इसी तो कोई बात कोन्या। गुंजन है, ए गुंजन बेटा, ये पुलिस की ढाळ आ रही घर में। सही बुलाई है। और तम के सोचो, इब के मैं चुप रह जांगी? तम दहेज मांगो मेरे तै। ए बेटा, किसी बात करण लाग रही है? हमने कद दहेज मांग लिया तेरे धोरे? बाबू, घणा स्याणा मत ना बण। रोज तो तम उसतै मन्ने पिटवाओ, कद हाथ नहीं ठाता। तम तो न्यू चाहो किसे दिन वो मन्ने खत्म ही कर दे। आखिरी में और मैं के करती, मन्ने बुलाणी पड़ी पुलिस। साहब, झूठ बोल रहा है यार। बुड्ढा, इस ड्रामे नै रहण दे और छोरे नै पेश कर दे। तेरे सामने कहण लाग रही है। बेटा, यो जुल्म ना करे, क्यों घर नै बर्बाद करे सै? जुल्म तो बाबू तमने कर रख्या मेरे ऊपर। मैं तो बर्दाश्त कर करके ने सीमा ही खत्म होली मेरी तो। सर, आप भी बचा सको। आप चिंता ना करो जी, हम करांगे इनका इलाज। कित सै छोरा? साहब, एक 2 मिनट दो मन्ने, मैं थोड़ी हाण में आया। बेटा, उरे नै आइए कोई। चिंता ना करो जी, हम सां। बेटा, न्यू मेरी इज्जत नीलाम मत ना करे, गाम में इज्जत सै मेरी। के जवाब दूंगा हम लोगां तै, के शक्ल दिखाऊंगा? अक इनके घर में पुलिस आ रही है। तो फिर तू के कर सके? के चाहिए बेटा तन्ने? या जितनी भी तेरी प्रॉपर्टी है, सारी मेरे नाम। खेत, किल्ले, गाड़ी तक। और बची कुची टूम, वो भी मेरे तै दे दो। बेटा, मेरे मरे पाछे थारा है सब कुछ। तू करण के लाग रही है? तेरा दिमाग कड़ै जा रहा है? तेरे मरण की बाट कौन देखेगा? इतना टाइम मेरे धोरै कोन्या। फटाफट प्रॉपर्टी के कागज तैयार करके उस पर साइन करके मेरे तै पकड़ा दो। इतना दुखी मत ना हो। जितना तगाजे तम यो काम करोगे ना, उतना जल्दी थारा पेंडा छूट जाएगा। ठीक सै बेटा, जो तू कहो है ना, सारे काम कर दूंगा। ये पुलिस आले नै घर तै भेज दे। भेज दूं? चलो ठीक है, तू कह ना बाबू, तो मैं भेज दूं। सर, मैं अपनी कंप्लेंट वापस लूं। के? हाँ। तम भी पुलिस का मजाक बना रखा है। ले जी, 112 पे कॉल कर दो हो। ना, ना, मजाक ना बना रख्या सर। मैं अपना घर बसाना चाहूँ, और जितना चुप्पी तै घर बसा जा, उतना ही बढ़िया है। इब खेल तो इनने मेरी जिंदगी का बना रख्या है। देखो जी, कंप्लेंट वापस ले हो, कर देंगे, लेकिन फिर कोई प्रॉब्लम हो ना, तो फोन कर दियो दोबारा, ठीक है? हाँ, अगर फिर प्रॉब्लम होगी ना, तो मैं आपके पास कॉल कर दूंगी। ठीक है। धन्यवाद। बाबू, एक बार फिर सोच ले। और ठीक कहा छोरा, कड़ै जावांगे, कित ठिकाणा आपां नै रहण नै, कित रिश्तेदारी में जा सकदे नै, हैं? तो एक बात बता, तन्नै आज ती बेरा है, मन्नै अपनी इज्जत तै प्यारा कुछ कोन्या। यो ढूंढ भी नहीं, मन्नै कोन्या इसी जरूरत। दे दे, कर दे नाम सब कुछ उसके। स्याणा, या बात तो ठीक सै, पर बहुत बड़ी गलती करण लाग रहे हो थम। जो मैंने फैसला लिया है ना, सोच समझ के लिया है, सबका भला इस्से में है। बाबू, या प्रॉपर्टी चली जागी ना, तो इज्जत भी चली जागी। इज्जत भी इसके गेला ही है। इन बाजुआं में दम होना चाहिए, इसी प्रॉपर्टी तो बहुत घणी बन जाएंगी, चिंता मत ना करे, सब ठीक होगा। बातां तै कोनी होंदे सारे काम। बनवा लिया कागज? हाँ, बनवा लिया, साइन कर दे। दूसरा कागज क्या है? एक तो प्रॉपर्टी का कागज है। अच्छा। और दूसरे कागज पर नू लिख राखी है, अक तन्नै म्हारे तै कोई वास्ता नहीं है, ना तू इसनै जानती, ना तन्नै यो। ये तो काम तुमने बढ़िया करया। ला, प्रॉपर्टी वाला मैं कर दूँ। हाँ, ले। ले, पकड़ा दे। हो गया ना तेरा काम? ये प्रॉपर्टी का कागज तो तू रख, ये कागज हम रख ल्यां। या सारी जमीन तेरे नाम हो गई है। चलो तो फिर, बाट किसकी देखो, खाली करो घर नै। जो सबूत हमने चाहिए था ना, वो हमने मिल गया। इस घर तै हम नहीं, तू जाओगी। पढ़ना हो तने, पढ़िए एक बे। नकली कागज सै ये, अर ये कागज असली। जाणा तो तन्नै पड़ेगा। बाबू, यो के था? बेटा, ये अपने आप नै खिलाड़ी मान रही थी, इस गैल मन्नै खेल खेल दिया। ठीक करे स्याणा, इब लागेगा इसनै बेरा। इतना बड़ा धोखा। और तू इन नकली कागजां लेके और पार हो ले। काढ, काढ इब इसनै। क्या देखा है? अरे बुला लिए पुलिस नै भी। इब के काम है तेरा आड़ै? कुछ ना बिगाड़ सकती पुलिस भी म्हारा। हाँ। बेटा, तेरा बाबू इतना बावळा कोन्या अक ये सारी प्रॉपर्टी इसके नाम करा देता। यो तो एक खेल था।